उडेरलाल मां ख़बर ईंदड़ मटियारी ज़िले जे मोटरवे पुलिस जे एडमिन ऑफिसर मोहम्मद असलम कोसो जो चवण आहे त अवाम जी जान व माल जो तहफ़ुज़ महफूज़ सफ़र ऐं हादसनि खे घटाइण मोटरवे पुलिस जी अवलिन तरजीह में शामिल आहे। मोटरवे पुलिस हाईवेज़ ऐं मोटरवेज़ ते हादसनि जे ख़ात्मे लाइ ॾींहुं राति कम करे रही आहे। रोड सेफ्टी जी आगाही खे वधायो वियो आहे त जीअं हर को ड्राइवरिंग खां वाक़ुफ़ हुजे। गलत ड्राइवरिंग ऐं कानून जी पासदारी न कंदड़ ड्राइवरनि खे माफ़ न कयो वञे। ड्राइवरनि खे गलत ड्राइवरिंग खे स्नाइपर माहिर इंस्पेक्टर्स जी मदद सां पकड़ियो पियो वञे। IG मोटरवे पुलिस ख़ालिद महमूद पारां शुरू कयल नो मोर मुहिम जे सिलसिले में रोड हादसनि में निमाया घटिताई आई है। रोड सेफ्टी जी आगाही लाइ कानून जी पासदारी न कंदड़ ड्राइवरनि खिलाफ़ सख्त कार्रवाई कई पई वञे। इन हवाले सां आगाही प्रोग्राम मुनक़िद कया पिया वञनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।